बोल मेरी साली, के बात छम्मक छल्लो? ओ जीजा जी। हाय, जब मुझे कोई जीजा कह दे, मुझे ऐसा लगे सारा धन माल तेरे ही नाम कर दूं। एक बार और, एक बार इस ताऊ दाढ़ी आले ने जीजा कह दे। ओ जीजा जी। ओए होए, आज 12 बीघे ईख तेरे नाम कर देगा गोरी। अच्छा। एक बार जीजा और कह दे। हाय। हेलो। ओ जेठ जी। हाय। हेलो जीजा जी। बोल साली साहिबा। मैं यूं कह रही, खाली हाथ आगा, अपनी साली का भी ख्याल कर ले, कुछ ले आता। तेरे लिए लाया कांदले से लंबे लंबे केले, दूसरी साली ने कब्जा लिए। देख जीजा। हाँ। पहली बात तो मुझे केला पसंद नहीं। अरे भाई, के कह, देख न्यू के केला पसंद ना कहिए, ससुराल में जा के लेके जाओ, बताइयो एक बार। देख, जो तू केले लाया करा ना, सुने। खड़ी हो, खड़ी हो, यूं क्यों देख रही है? स्टेज पे आगे आ जा। अपनी लंबाई नपवा ले तू यहाँ जनता में आगे। मैं यूं कह रही जीजा, मीटर तो नाप देंगे। तू केला लाया करे ना, वो मुझे पसंद ना रही। ये जीजा जी ला देना, मैं सच्ची में ले लूं। एक बात सुन, यू जीजा केले लावे थोड़े से बुछड़े हुए। अच्छा, अच्छा, अच्छा। और मैं तो कांदले के बिल्कुल ऐसे केले लेके आऊं, वो मुड़ते भी कोनी, वे तो इतने ठाडे केले होवे। अरे सुन, एक बात और सुन। हाँ? सोनिया साली जी को लाया एक बार केले, तू नहीं थी, तू दूसरे जीजा के यहाँ गई हुई थी। अच्छा। सोनिया, कैसे केले, जरा एक बार बता। हाय, या तो शर्मालू है। सोनिया तो तेरे केले देख के डर गई। देख ले, अब तू बता, तू क्या कहना चाहती है, क्या करवाती है जीजा से, ये बता। देख, मेरी जीजी की शादी होगी। अच्छा। आपने भी ऐश कर ली, मेरी जीजी ने भी ऐश कर ली। अच्छा। लेकिन मेरे लिए भी एक सुथरा सा बटेऊ ढूंढ दे। बटेऊ ढूंढने की जरूरत है? कैराने में मेरे भाई बहुत है, देख काले चश्मे वाला, देख कैसा बैठा छोरा, देख। हैं? अरे मैं कह रही। हाँ। देख, ऐसा वैसा छोरा ना ढूंढना। और कैसा ढूंढना है? बिल्कुल पटाखा हो मेरे जैसा। हैं? हैं? पटाखा? देखिए, एक बार उंगली को लगाएगा धोले कुर्ते वाले का, ऐसा चल जाओगा के। मन्ने नू बता, इका मैं लाड किया से करूं है कि लाड करने पड़ेंगे तो पैड़ी लगानी पड़ेगी मन्ने। क्यों? लंबा ही इतना मेरे से। चल तो तू कोई बात नहीं, तू अपना जरा दुख बता, तू क्या कहना चाहती है मेरे से? मैं काटूंगा वे तेरे रोग, किसी से नहीं कटेंगे। देख, मैं यूं कहूं जीजा, शादी करवा दे बढ़िया से घर में। अच्छा। और फिर मन्ने ले जा हनीमून पे। ऐसा? हनीमून पे तो तुझे पहले ही चलना पड़ेगा, शादी से पहले। शादी से पहले? हाँ। क्यों? तेरी बहन ने तू बुलाई और वहां एक लड़का ऐसा है, वो तेरे लिए तैयार बैठा, बिल्कुल देख कैसे काले चश्मे लगाए, देख ऊपर को देख रहा है। हैं? हैं? ओए, ससुर आ लिया तेरा, ससुर देख, ससुर आ लिया। हेलो। जोश आ गया है, जोश। ससुर। इसका के कब्जी होगी? जोश, जोश आ गया है, जोश। चलो, बताओ अपनी। मेरी बात सुन लीजिए। बता दे। हाँ, मास्टर जी। अरे भाई नंबरदार, क्यों अकड़ रहा है मेरे यार? जीजा मेरी शादी करवा दे। अच्छा। इसे उसमें देखे। बोल। हनीमून मेरा बनवा दे। बिल्कुल मनवाऊंगा, जरा कह के बता दे। हाँ, जीजा मेरी शादी करवा दे, हनीमून मेरा बनवा दे। हाँ, जीजा मेरी शादी करवा दे, हनीमून मेरा बनवा दे। घेर में साली रे आ जाइए, घेर में साली रे आ जाइए, आकर मन्ने बता जाइए। जीजा मेरी शादी करवा दे, हनीमून मेरा बनवा दे। जीजा मेरी शादी करवा दे, हनीमून मेरा बनवा दे। ज्यादा भी ना दिखावे, देखा मुच्छों वाला कैसा बैठा, मुच्छों मुच्छों में डस लेगा, मान जा। हैं? हाँ? और मेरी बात सुन जीजा, मेरे आई जवानी। हाय, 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 हाय। सुन मेरी बात। बता दे। आई जवानी उठे जिगर में झाल, कुछ तो कर ले जीजा मेरा ख्याल। जाणू सूं दिख, जाणू सूं दिख, जाणू सूं। हाँ? तेरा जोबन करे कमाल, शादी होगी उस लड़के के साथ। देखे आई जवानी उठे पिया जी झाल, कुछ तो कर ले जीजा मेरा ख्याल। जाणू सूं दिख, जाणू सूं तेरा, हाँ, जोबन करे रे कमाल, शादी होगी तेरी री अगले साल। ना दिल डटे, कैसे रात कटे, ना दिल डटे, कैसे रात कटे, मेरी आके धीर बंधा जाइए। खोल के मने बता जाइए, जीजा शादी करवा दे। जीजा। मेरा मनवा दे। मने यूं बता। पूछ। मैं तुझसे बात करूँ, यूं मुफ्त में स्वाद ले रहा। मुफ्त में, हैं? मुफ्त में कहाँ ले रहा है? 100 का नोट ले रहा है, खड़ा कर रहा है। सुनो, सुनो। हाँ। और मेरी बात सुन ले। देख दिन कट जा पर रात ना कटती बहनी। जीजा जवानी बिन बालम ने डटती। हाँ। आके बताइए रे, आके बताइए रे, घेर में क्यों ना डटती। तेरी बहन बिना रात मेरी ना कटती। हाँ, दिन कट जा से रात न मेरा न कटती। जीजा जवानी बिन बालम ना कटती। और आके बताइए रे, आके बताइए, घेर में क्यों तू डटती? अच्छा। तेरी बहन बिन रात मेरी ना कटती। और मेरी बात सुन, मैं वो जीजा ठीक है रे, वो जीजा। डरू भाई से। ओए, ओए, ओए। ओ डरू भाई से, अन्याय से, डरू भाई से, अन्याय से, मेरे दिल की प्यास बुझा।